DSS Comedy Show. ते कइसे करथस जी, एकर मोबाइल ला धर के? कोन, मैं? आगी तापत, आगी तापत। ये कइसे आगी तापत हस मोबाइल में? Online, online. महूँ तापहूँ, महूँ तापहूँ। व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो। हाँ, व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो। काने म बाली वाली, होंठे म पोते लाली वो। वाह बाबू, यार व्हाट्सएप में ऊपर घर भैया घर के शादी के कार्ड आय गा। वाह, दिखा दे रे, कते भैया के फोटो हे, दिखा तो। अच्छा, हाँ, हाँ। एक काम कर तो, चल तो ते मोर फोटो ले, बासी खा के। एकदम भक्कम सुंदर आना चाहिए। ते कइसे छाती तन टेकाथस रे मोबाइल ला? कइसे करथस ते? ते नहीं जानस के मैं दिल से फोटो लेथों तो, अरे यार, ते नहीं जानस ते। चल ते खड़े हो बने। ये डहन आ जा ना गा, ये डहन आ जा। एक कन एती आ ना गा। अउ कहाँ, एक कन आ, हाँ। ये निपोरवा कइसे करथे रे? हाँ। पहुँचाथे। रुक ना गा, बने खींचहूँ तो। हो गे रे। रुक ना गा, कंप्यूटर सुनना एकदम जल्दी सुनना खींचा। रुक ना, एक कनिक रुक तो। हाँ, चलाओ। ले देखा, एक काम कर, ये फोटो ल तोर भैया कर भेज दे, हमू ऑनलाइन आशीर्वाद देथन साले ला। ये साले आजकल इसने कोई भेजथे? तो जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट बॉक्स में बताओ। और संगवारी हो, वीडियो थोड़ा से छोटे जन तेकर लिए थोड़ा माफ कर देहू। संगवारी हो, हमन वीडियो भी शूट नहीं करने वाले हैं, लेकिन रोज रोज आप मन के लिए शूट कर देहन। और संगवारी हो, अगले संडे हो सके तो वीडियो नहीं आ पाही, थोड़ा से माफ कर देहू। और संगवारी हो, 1 जनवरी के बहुत ही तबाही, मतलब बहुत ही तबाही शॉर्ट मूवी आने वाला है टूरा पंचर वाला, तो देखे बर झन भुलाहू। और संगवारी हो, जेमन चैनल में नया हो, तेमन चैनल सब्सक्राइब कर दो, घंटी के बटन दबा दो। और संगवारी हो, आज हमन आन थोड़ा से घूमे ला जिंगरा पगार कुछ बोलथे जहाँ तक के, बहुत ही तबाही सीन है संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त। लोकेट साइड देखो संगवारी हो, जबरदस्त ऊपर है, मस्त झम लगथे। बरसात के समय में शायद बहुत ही अच्छा लगथे। अभी थोड़ा से बारिश, थोड़ा से मतलब पानी वगैरह थोड़ा बहुत कम चलत हे, देख सकते हो ऊपर वहाँ पे दिखाई देथे। तो संगवारी हो, अगर आप मन यहाँ आना चाहो तो बारिश के मौसम में हो तो ज़्यादा कुछ अच्छा रही। हमन थोड़ा लेट से आहन, उतना खास मज़ा नहीं आथे। और मच्छर भी बहुत ज़्यादा चाबत हे, मुँह कान फूल गे। तो संगवारी हो, बैक कैमरा से आप मन ला पूरा दिखाथन सीन मन ला। लगता है फुर्सत में रब ने तुझे बनाया, कितना सोचा होगा फिर ये रूप।